ॐ गणानां त्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत नः शृण्वन्नोतिभिः सीदसादनम् प्रणो देवी सरस्वती वाजेभिर्वाजिनीवती दीनामवित्रयवधू गणेशाय नमः सरस्वत्यै नमः श्रीगुरुभ्यो नमः हरिः ॐ ॐ नमो भगवते रुद्राय ॐ नमस्ते रुद्रमन्यव उदोध इषवे नमः नमस्ते अस्तु धन्वने बाहुभ्यामुदते नमः याध इषुः शिवतमा शिवं बभूवते धनुः शिवा शरव्या यादवदयानो रुद्रमृदया यादे रुद्रशिवा धनुरघोरा भावकाशिनी तया नस्तनुभाषन्दमया गिरिजन्धाभिजागशीः यामिषं गिरिजन्धहस्ते विपश्यस्तवे शिवां गिरिददां कुरु माहि गुंसीः पुरुषं जगत् शिवेन वचसा ध्वा गिरिजाच्च वदामसि यदा नः सर्वमिज्जगदयक्ष्मगुं सुमना असद् अद्य वोचदधिवक्ता प्रथमो देव्योऽभिषग् ऐगुश्च सर्वान् जम्बयन् सर्वाश्च यातु धान्यः असौ यस्थाम्रो अरुण उद बभ्रु सुमङ्गलः ये चेमागुं रुद्रा अभितो दिक्षु श्रिदा सहस्रशो वैशागुं एदईमहे असौ यावसर्वदिनीरग्रीवो विलोहितः उदैनं गोपा अदृशन्नदृशन्नुदहार्यः उदैनं विश्वा भूतानि सदृष्टो मृदयादिनः नमो अस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीदुषे अतो ये अस्य सद्वानोऽहं देव्यो करन्नमः प्रमुञ्चदन्वनस्तमुभयोराग्नियोज्याम् याश्च देहस्त इषवः परादा भगवो बभा अवदद्यदनुस्त्वगुं सहस्राक्षजदेशुरे ऋषिरशल्यानां मुखा शिवो न सुमना भव विज्यं धनुः कवर्दिनो विजल्यो बाणवागुम् उदा अनेशन्नस्येषव आपुरस्य निशं गदिः या देहेतिर्मीदुष्टमहस्ते बभूवते धनुः तयास्मान् विश्वदस्तमयक्ष्मया परिभुजा नमस्ते अस्त्वायुधाय नाददाय कृष्णवे उभाभ्यामुदते नमो बाहुभ्यां तव धन्वने परिदे धन्वनो हेतिरस्मान् वृणक्तु विश्वदः अतो य इषुदिष्टवारे अस्मन्निदेहिदम्
नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिगाग्निघालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः। नमो हिरण्यवाहवे सेनानेदिजां जपदये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पदये नमो नमः। सस्विञ्जराय द्विषेमदेवतीनां पदये नमो नमो बभ्लुजाय विव्याधिनेनानां पदये नमो नमो हरिकेशायोपवीदिने पुष्टानां पदये नमो नमो भवस्य हेत्यै जगदां पदये नमो नमो रुद्राय ददाविने क्षेत्राणां पदये नमो नमः। सूदाय हन्याय वनानां पदये नमो नमो रोहिताय स्तपदये वृक्षाणां पदये नमो नमो मन्द्रिणे वाणिजाय कक्षाणां पदये नमो नमो भुवन्दये वारिवस्कृतायोषधीनां पदये नमो नमः। उच्चैकोशाय ग्रन्थयदे बद्धीनां पदये नमो नमः। कृत्स्नवीदाय दावदे सद्वनां पदये नमः। नमः सहमानाय निर्व्याधिन आव्याधिनीनां पदये नमो नमः। ककुवाय निषङ्गिने सेनानां पदये नमो नमो निषङ्गिन इषुधिमते तस्कराणां पदये नमो नमो वञ्जदे परिवञ्जदे स्थायूनां पदये नमो नमो निचेरवे परिचराय अरण्यानां पदये नमो नमः। श्रीगाविभ्यो जिगागुंदद्भ्यो मुष्णदां पदये नमो नमो सिमद्भ्यो नक्तं चरद्भ्यः प्रगन्धानां पदये नमो नमः। उष्णीषिणे गिरिचराय कुलुञ्जानां पदये नमो नमः। इषुमद्योदन्वाविभ्यश्च वो नमो नमः। आदन्वानेभ्यः प्रतिददानेभ्यश्च वो नमो नमः। आयच्छद्यो वृषजद्यश्च वो नमो नमो यद्यो विद्यद्यश्च वो नमो नमः। आसीनेभ्यश्च शयानेभ्यश्च वो नमो नमः। स्वपद्यो जागृद्यश्च वो नमो नमस्तिष्ठद्यो दावद्यश्च वो नमो नमः। सभाभ्यः सभापतिभ्यश्च वो नमो नमो। अश्वेभ्यो अश्वपतिभ्यश्च वो नमः। नम आव्याधिनीभ्यो विविद्यन्तीभ्यश्च वो नमो नमः। उगनाभ्यस्तृगं हदिभ्यश्च वो नमो नमो। गृत्सेभ्यो गृत्सपदिभ्यश्च वो नमो नमो। व्रादेभ्यो व्रातपदिभ्यश्च वो नमो नमो। गणेभ्यो गणपतिभ्यश्च वो नमो नमो। विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यश्च वो नमो नमो। महद्यः शुल्लकेभ्यश्च वो नमो नमो। रतिभ्यो रथेभ्यश्च वो नमो नमो। रथेभ्यो
रथेभ्यो रथपतिभ्यश्च वो नमो नमः सेनानीभ्यश्च वो नमो नमः क्षत्रिभ्यः शङ्खहीतर्भ्यश्च वो नमो नमस्तक्षभ्यो रथधारेभ्यश्च वो नमो नमः कुलालेभ्यः कर्मारेभ्यश्च वो नमो नमः पुञ्जिष्टेभ्यो निषादेभ्यश्च वो नमो नमः इषुकृद्यो धन्वकृद्यश्च वो नमो नमो मृगयुभ्यश्वनिभ्यश्च वो नमो नमः प्रभ्यश्वपदिभ्यश्च वो नमः नमो भवाय च रुद्राय च नमः शर्वाय च पशुपतये च नमो नीलग्रीवाय च शितिगन्धाय च नमः कवर्दिने च युक्तगेजाय च नमः सहस्राक्षाय च शतधन्वने च नमो गिरिजाय च शिबिविष्टाय च नमो मीदुष्टमाय चेषुमते च नमो ह्रस्वाय च वामनाय च नमो बृहदे च वर्षीयसे च नमो वृद्धाय च समृद्ध्वने च नमो अग्र्याय च प्रथमाय च नमः आशवेजाजिराय च नमः शीघ्रियाय च शीभ्याय च नमः ऊर्म्याय च वस्वन्याय च नमः सोदस्याय च द्विभ्याय च नमो ज्येष्ठाय च कनिष्ठाय च नमः पूर्वजाय च वरजाय च नमो मध्यमाय च वगल्वाय च नमो जगन्याय च बुद्ध्याय च नमः सोऽभ्याय च प्रतिसर्याय च नमो याम्याय च क्षेम्याय च नमः उर्वर्याय च कल्याय च नमः लोक्याय च वदान्याय च नमो वन्याय च कक्ष्याय च नमः श्रवाय च प्रतिश्रवाय च नमः आजुषेणाय चाजुरदाय च नमः शूराय जावविन्धते च नमो वर्मिणे च वरोदिने च नमो बिल्मिने च कवचिने च नमः स्तुताय च श्रुतसेनाय च नमो दुन्दुभ्याय च हनन्याय च नमो धृष्णवे च प्रमृजाय च नमो दूताय च प्रहिताय च नमो निषङ्गिने चेषुधिमते च नमस्तीक्ष्णे च वेचायुरिने च नमः स्वायुधाय च सुधन्वने च नमः कृत्याय च वद्याय च नमः काद्याय च नीप्याय च नमः सूर्याय च सरस्याय च नमो नाद्याय च वैशन्दाय च नमः कूप्याय च वत्याय च नमो वश्याय च वश्याय च नमो मेघ्याय च विद्युत्याय च नमः ईद्रियाय च दप्याय च नमो वाद्याय च रेश्मियाय च नमो वास्तव्याय च वास्तुवाय च ॐ हर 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 ॐ नमः सोमाय च रुद्राय च नमस्ताम्राय च अरुणाय च नमः शङ्गाय च पशुपतये च नमः उग्राय च भीमाय च नमो अग्रे वदाय च दूरे वदाय च नमो
हन्त्रे जहनीयसे च नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्ताराय नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवधराय च नमः ईद्याय च गुल्याय च नमः वार्याय च वार्याय च नमः प्रदरनाय चोदरनाय च नमः आधार्याय च लाद्याय च नमः चष्म्याय च विन्याय च नमः श्रीगद्याय च प्रवाह्याय च नमः ईरिण्याय च प्रपद्याय च नमः किगुंजिलाय च शयनाय च नमः कवर्दिने च पुलस्तये च नमो गोष्ट्याय च गृह्याय च नमस्तल्व्याय च गेह्याय च नमः काद्याय च गह्वरेस्ताय च नमो हृदयाय च निवेश्याय च नमः पागुंसव्याय च रजस्याय च नमः शुष्क्याय च हरित्याय च नमो लोप्याय चोलप्याय च नमः ऊर्याय च शून्याय च नमः पन्याय च पन्नशद्याय च नमो भगुरमानाय च विघ्नदे च नमः आगिरदे च ब्रक्किरदे च नमो किरिकेभ्यो देवानागं हृदयेभ्यो नमो विक्षीणगेभ्यो नमो विचिन्वत्केभ्यो नमः निर्हदेभ्यो नमः आमिवत्केभ्यः द्रावे अन्नसस्वदे दरिद्रन्नीललोहिता येषां पुरुषाणामेषां पशूनां माभिर्मा रोमो येषां किञ्चन ममद या ते रुद्रशिवा धनो शिवा विश्वः भेषजी शिवा रुद्रस्य भेषजी दयानो मृदजीवसे इमागुं रुद्राय तपसे कपर्दिने शयद्वीराय प्रवरामये मदिं यदा नश्यमसद्विपदे चतुष्पदे विश्वं पुष्टं ग्रामे अस्मिन्ननातुरम् निदानो रुद्रोदनो मयस्कृतिक् शयद्वीराय नमसा विधीमदे यच्चं च योश्च मनुराय जे विदातदस्यामतवरुद्ध प्रणीदोः मानो महान्दमुदमानो अर्भकं मान उक्षन्दमुदमान उक्षिदम् मानो बलिः पितरं मोदमादरं प्रियमानस्तनुवो रुद्धरीरिषः मानस्तोकेदनये मान आयुषि मानो गोषु मानो अश्वेषुरीरिषः वीरान्मानो रुद्धवामिदो बलिर्हविष्मन्धो नमसा विधीमदे आराधे गोग्न उदुपूरुषग्ने क्षयद्वीराय त्वं नमस्मेरे अस्तु रक्षा च नो अधिजदेव ब्रूयराजनः शर्म यच्छत् विबर्हाः स्तुहिश्वतं दत्त सदैयुवानं मृगन्न भीममुदमद्दुमुग्रम् विदाचरित्ये रुद्धस्तवानो अन्यन्ते अस्मन्निव बन्धुसेनाः परिणो रुद्रस्य हेतिर्विनक्तु परिवेशस्य दुर्मतिरगायोः अवस्थिरामगवद्वयस्तनुष्वामी वस्तोकायतनयाय मृदया
मीदुष्टम शिवतम शिवो नः सुमना भव वरमे वृक्ष आयुधन्निदाय कृत्तिं वसान आचन विनागं बिभ्रदागहि विगिरिदविलोहित नमस्ते अस्तु भगवः यास्ते सहस्रगुं हेदयोन्यमस्मन्निव बन्धुदाः सहस्राणि सहस्रदा बाहुवोस्तव हेतयः तासामीशानो भगवः पराचीनामुगाग्रिदि सहस्राणि सहस्रशो ये वृद्धा अधिभूम्याम् तेजागुं सहस्रयोजने वदन्वानि दन्मसि अस्मिन् महज्जर्नवेन्दरिक्षे भवादि नीलग्रीवाशिरिगन्धा शर्वादः क्षमाचराः नीलग्रीवाशिरिगन्धादिवगुं रुद्र उपश्रिताः ये वृक्षेषु सस्मिञ्जरा नीलग्रीवा विलोहिताः ये भूतानामधिपतयो विशिकाश कवर्दिनः ये अन्येषु विविद्यन्ति पात्रेषु विवदो जनान् ये वदाम्बदिलक्षलैरभृदायव्युदः ये देदानि व्रजरन्ति शिखाबन्धो निषङ्गिनः य एतावन्तस्य भूयागुंसश्च दिशो रुद्धाभिदस्थिरे तेषागुं सहस्रयोजने वदन्वानि दन्मसि नमो रुद्रेभ्यो ये पृथिव्यां येऽन्तरिक्षे ये दिवि येषामन्नं द्वादो वर्षमिषवस्तेभ्यो दश प्राचे दश दक्षिणा दश प्रदीचे दशोदीचे दशोद्वास्तेभ्यो नमस्ते नो मृदयन्तु देयं विष्मो यश्च नोद्वेष्टितं भो चम्बे ददामि त्र्यम्बके यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षीयमामृतात् यो रुद्रो अग्नो यो अप्सु य ओषधीषु यो रुद्रो विश्वा भुवना विवेश तस्मै रुद्राय नमो अस्तु ये ते सहस्रमयुधं बाजा मृत्यो मध्याय हन्तवे तान्यज्ञस्य मायया सर्वानवयजामहे मृत्यवे स्वाहा मृत्यवे स्वाहा प्राणानां ग्रन्थिरसि रुद्रो माविशान्तकः तेनानेनाव्ययस्व नमो रुद्राय विष्णवे मृत्युर्मे भाहि तमुस्तु हि अस्विषु सुदन्वायो विश्वस्य च यदि वेषजस्य यक्ष्वा महेशो मनसाय रुद्रं नमो बिर्देवसुरं दुवस्य अयं मे हस्तो भगवान् अयं मे भगवत्तरः अयं मे विश्ववेशजो यगुं शिवा विमरुशनः ॐ शान्ति शान्ति शान्तिः संयमे मयश्च मे प्रियं च मे नुकामश्च मे कामश्च मे सोमनसश्च मे भद्रं च मे श्रेयश्च मे वश्यश्च मे यशश्च मे भगश्च मे दविनं च मे यन्दा च मे दर्दा च मे क्षेमश्च मे दिदिश्च मे विश्वं च मे महश्च मे संदिच्च मे ज्ञातं च मे सुश्च मे भ्रसुश्च मे क्षीरं च मे लयश्च मर्दं च मे मृदं च मे यक्ष्मं च मे नामयच्च मे जीवादुश्च मे दीर्घायुध्वं च मे नमित्रं च मे भयं च मे सुखं च मे शयनं च मे सुजा च मे सुदिनं च मे
ॐ शान्ति शान्ति शान्तिः। स्वस्तिः प्रजाभ्यः परिपालयन्ताम् न्यायेन मार्गेण महीं महिषाः। गोब्राह्मणेभ्यः शुभमस्तु नित्यम्। समस्तलोकाः सुखिनो भवन्तु। समस्तलोकाः सुखिनो भवन्तु। समस्तलोकाः सुखिनो भवन्तु। ॐ शान्ति शान्ति शान्तिः। भूर्भुवस्सुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्सुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवस्सुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्।
जय हो मूषिक वाहन। अरविंद लोचन आत जनावन। अरविंद लोचन आत जनावन। अरविंद लोचन आत जनावन। अरविंद लोचन आत जनावन। साई नारायण सत्य नारायण। साई नारायण सत्य नारायण। साई नारायण सत्य नारायण। साई नारायण सत्य नारायण। अरविंद लोचन आत जनावन। अरविंद लोचन आत जनावन। ईश्वरामनंदन दोष निवारण। ईश्वरामनंदन दोष निवारण। ईश्वरामनंदन दोष निवारण। ईश्वरामनंदन दोष निवारण। परम निरंजन हे शुभानन। परम निरंजन हे शुभानन। परम निरंजन हे शुभानन। परम निरंजन हे शुभानन। अरविंद लोचन आत जनावन। अरविंद लोचन आत जनावन। साई नारायण सत्य नारायण। साई नारायण सत्य नारायण। अरविंद लोचन आत जनावन। अरविंद लोचन आत जनावन। ईश्वरामनंदन दोष निवारण। ईश्वरामनंदन दोष निवारण। परम निरंजन हे शुभानन। परम निरंजन हे शुभानन। परम निरंजन हे शुभानन। परम निरंजन हे शुभानन। अरविंद लोचन आत जनावन। मधुसूदना मुरलीधरा। मधुसूदना मुरलीधरा। मधुर मधुर हे गिरिधर बाला। मधुर मधुर हे गिरिधर बाला। माधवा मधुसूदना। माधवा
तरंगा श्री साई रंगा हृदया तरंगा श्री साई रंगा श्री रंग रंगा पुटपति रंगा श्री रंग रंगा पुटपति रंगा माधवा मधुसूदना माधवा मधुसूदना मधुसूदना मुरलीधरा मधुर मधुर हे गिरिधर बाला माधवा मधुसूदना हृदया तरंगा श्री साई रंगा श्री रंग रंगा पुटपति रंगा माधवा मधुसूदना माधवा मधुसूदना मधुसूदना मुरलीधरा बोलो जय जयकार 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 साई बाबा की बोलो जय जयकार साईं बाबा की बोलो जय जयकार साई बाबा की बोलो जय जयकार साईं बाबा की पतित पावना हे घनश्यामा पतित पावना हे घनश्यामा साई गोपाला हे घनश्यामा साईं गोपाला हे घनश्यामा प्रेम भगवान साई भगवान प्रेम भगवान साईं भगवान प्रेम भगवान साई भगवान प्रेम भगवान साईं भगवान साई राम साई राम साईं राम साईं राम साई राम साई राम साईं राम साईं राम साई राम साई राम साईं राम बोलो जय जयकार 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 साई बाबा की बोलो जय जयकार साईं बाबा की पतित पावना हे घनश्यामा पावना हे घनश्यामा साई गोपाला हे घनश्यामा साईं गोपाला हे घनश्यामा प्रेम भगवान साई भगवान
भगवान वेणु भगवान साई भगवान साई राम साई राम साई राम साई साई राम राम साई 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 राम बोलो जी जी का बोलो जी जी का विठाल विठाल हरी विठला विठाल हरी विठला विठाल विठाल हरी विठला विठाल विठाल हरी विठला विठ्ठल विठ्ठल नाम भजो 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 हरी विठला पांडुरंग विठला विठ्ठल विठ्ठल नाम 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 विठ्ठल विठ्ठल नाम भजो हरी विठला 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 विठाल विठाल हरी विठला विठाल विठाल हरी विठला विठाल विठाल साई विठला विठाल विठाल साई विठला विठाल विठाल हरी विठला विठाल विठाल हरी विठला विठ्ठल विठ्ठल नाम भजो हरी विठला विठ्ठल विठ्ठल नाम भजो हरी विठला पांडुरंग विठला विठ्ठल विठ्ठल नाम पांडुरंग विठला विठ्ठल विठ्ठल नाम विठ्ठल विठ्ठल नाम भजो हरी विठला विठ्ठल विठ्ठल नाम भजो हरी विठला विठाल विठाल हरी विठला विठाल विठाल हरी विठला विठाल विठाल साई विठला विठाल विठाल साई विठला विठाल विठाल हरी विठला भगत वत्सल तेरु नाम ओ साई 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 दुख भंजन तेरु नाम ओ साई
तेरो नाम साई। तुम संग बांधी प्रेम की डोरी, तुम संग बांधी प्रेम की डोरी। सुमिरन करो तेरो नाम ओ साई, सुमिरन करो तेरो नाम ओ साई। पतित धारणा भक्त परायण, पतित धारण भक्त परायण। परतीश्वर साई राम, परतीश्वर साई राम, परतीश्वर साई राम, परतीश्वर साई राम। भगत वत्सल तेरो नाम ओ साई। प्रेम मुदित मन से कहो राम राम राम, राम राम राम, राम राम राम, श्री राम राम राम। प्रेम मुदित मन से कहो राम राम प्रेम मुदित मन से कहो राम राम राम, राम राम राम, राम राम राम, श्री राम राम राम। प्रेम मुदित मन से कहो राम राम राम, राम राम राम, राम राम राम, श्री राम राम राम। पाप कटे दुख मिटे लेत राम नाम, पाप कटे दुख मिटे लेत राम नाम। भव समुद्र सुखद नाव एक राम नाम। भव समुद्र सुखद नाम एक राम नाम। परम शांति सुख निदान दिय राम नाम। परम शांति सुख निदान दिय राम नाम। निराधार को आधार एक राम नाम। निराधार को आधार एक राम नाम। माता पिता बंधु सखा सब ही राम नाम। माता पिता बंधु सखा सब ही राम नाम। भक्त जनर जीवन जन एक राम नाम। भक्त जनर जीवन धन एक राम नाम। भक्त जनर जीवन धन एक राम नाम। भक्त जनर जीवन धन एक राम नाम। राम राम राम, राम राम राम, राम राम राम, श्री राम राम राम। राम राम राम, राम राम राम, राम राम राम, श्री राम राम राम। राम राम राम, राम राम राम, श्री राम राम राम। राम राम राम, राम राम राम, राम राम राम, श्री राम राम राम। राम राम राम, राम राम राम, राम राम राम, श्री राम
Ram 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 Sri Ram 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 Sri Ram Ram Ram. ॐ तत्सत् श्रीनारायण तु पुरुषोत्तम गुरु तु सिद्धबुद्ध तु स्कन्द विनायक सविता पावक तु सविता पावक तु ब्रह्ममज्ज तु यहोव शक्ति तु येषु पिता प्रभु तु रुद्र विष्णु तु राम कृष्ण तु रहीमताओ तु रहीमताओ तु वासुदेव गो विश्वरूप तु चिदानंद हरि तु अद्वितीय तु अकाल निर्भय आत्मलिंग शिव तु आत्मलिंग शिव तु आत्मलिंग शिव तु असतो मा सद्गमया तमसो मा ज्योतिर्गमया मृत्योर्मा अमृतं गमया शांति शांति शांति. I offer my humble pranams at the lotus feet of our dear loving and compassionate Lord, Bhagavan Sri Satya Sai Baba. Loving Sai Rams, respected elders, brothers, sisters, and our dear Sai Blossoms, a very warm welcome to this morning's regional devotional program. I trust and pray that you and your families are safe and well. The 20th of October is a very auspicious day in the Sai calendar. Why? Because on the 20th of October 1940, Swami declared his avatar to the world. He declared that the purpose of his advent and mission was the transformation of mankind through love. In a discourse, Swami has said, and I quote, "When the divine comes down as avatar, whether it be as Rama or as Krishna, Matsya, Varaha or Vamana, it is for only one purpose. You recognize only the momentary result of the advent. But you should note that the divine comes as avatar only to teach mankind the truth about love. Love alone is the fruit of love. Love is its own witness. There is no trace of self-interest in it. Because love exists for its own sake, it has no fear. It is to teach humanity the way of love that avatars come into the world. The world displays the diversity that has emanated from the One. The divine demonstrates the unity that subsumes the diversity. Recognition of this unity in diversity can be learnt only from the divine." Unquote. Satya Sai Speaks, Volume 21, Chapter 25, September 3rd, 1988. Throughout the years of his sojourn on earth, Swami was engaged in the mission of love through selfless service to humanity. In fact, his central message of love all, serve all has become a guiding principle to us, his devotees, around the world in our own spiritual journey. Brothers and sisters, the opportunity to love and serve all are ever present. Today, our region will be undertaking seva by cooking and distributing over 1,300 hot meals and distributing blankets and lunch utensils to the 350 children of the Women Daba school in Ambo. The cooking had commenced early this morning, and the packing and distribution will be done by lunchtime today. The Go Green infographic for today is a quote from Swami
and I quote, "In the cosmos, the first manifestation of the divine is as water. Man cannot live without water. Water is present everywhere, though in some places it will be visible on the surface and below the ground in others. The divine is protecting all living beings in the form of water. Water is known by another name, Jivanam, which is life. God is making his presence manifest in the world in the form of water." Unquote. Sri Satya Sai Speaks, Volume 23, 1990. Today, Sister Shamila from the Yellowwood Park Sai Center will share her experience on one of the 108 gems. Om Shri Arogya Pradaya Nama, who grants good health. Om Sai Ram, embodiments of love. Recovering from major surgery and needing extensive physical rehabilitation was really a traumatic experience for me. I felt very depressed and vulnerable, having constant pain and mobility issues with the order of the day. And as the days went by, I began to talk to Swami more and more, asking Bhagavan all those difficult questions like, why me? When is the pain going to stop? And the most important one, is he listening to my prayers? One morning, I awoke from a feeling of overwhelming hopelessness. And after my usual conversation with Swami, I decided that I can't listen to the unbearable silence of my own thoughts. I then switched on to Radio Lotus, and the song playing at that very moment was Manasa Bhajare Guru Sharanam. It was absolutely unbelievable. I knew then that Swami was listening to me. I became so emotional listening to this precious bhajan. It was Swami's way of showing me that he is listening to my prayers. I just have to have faith in Swami and be courageous in my healing. I have realized that I must never give up on prayer. Spiritual health is an important aspect of overall well-being. When we are spiritually healthy, we feel more connected to a higher power. Having a positive outlook in life is also important. I now find myself having more conversations with Swami, and I know he's listening to me. Praying to Swami takes humility and faith, and we must also be consistent in our devotion. I would like to end with a quotation from Swami. Talk to God, no breath is lost. Walk with God, no strength is lost. Wait for God, no time is lost. Trust in God, you will never be lost. Thank you, Swami. Jai Sai Ram, everyone. Thank you, Sister Shamila, for sharing your experience with us. The regional announcements are as follows. COVID is still affecting every one of us, as we have lost family, friends, and colleagues to this pandemic. I humbly request that we all keep those that are ill and those that have lost loved ones in our prayers. May Swami grant them the strength and courage during these trying times. The regional devotional program will continue every Sunday with morning prayers from 5:30 a.m. This week's Avan will be conducted by the Karvastan Sai Center, and our regional Veda classes will continue from 9:15 a.m. Our center WhatsApp study circle on the 8 flowers of worship will continue up until Swami's birthday. Please support and participate in the sadhana program. We all should continue with our Go Green activities, that is, the planting of trees, veg gardens and spec booms. We should continue making of eco-bricks, and we should make every effort to recycle, reuse and reduce. And to assist with this, all your wash cans, paper and electronic items can be dropped off at Sai Prema. Please contact your Go Green champion for more information. Should you require any assistance with regards to the vaccination, please contact your center presidents. Brothers and sisters, I wish you all a Sai-filled week ahead. I will now leave you with a quote from Swami, and I quote, "The Lord too has come in human form and moves among men so that he could be listened to, contacted, loved, revered and obeyed.
He has to speak the language of men and behave like human beings as the member of the species. Otherwise, he would be either negated and neglected or feared and avoided. Unquote. Jai Sai Ram. Time bears witness to the fact that humanity has constantly sought the higher truth. Once in a millennia, the supreme truth decides to descend to prepare man for his ascent. It is a moment when the torrent of God's grace fills the cupped, beseeching hands of humanity. This truth takes an enchanting form, a beautiful name, Sai. And is known as the avatar of the Yuga. Divinity is constantly aware of itself. But for us, mere mortals, caught in the strife of egoic identity, deluded by the human garb worn by the divinity, a revelation is necessary. And so the avatar declares his identity and purpose. October 20th, 1940 was that momentous day when young Satya flung aside his bag containing school books and declared, I am no longer your Satya. I am Sai Baba. I don't belong to you. I have my work. My devotees are calling me. Bhagwan has described this defining moment in his discourses. Let us hear of it. ప్రేమ స్వరూపులారా, embodiments of love. నేను ఉరవకొండలో ఉండగా When Bhagwan was there in Uravakanda, కార్పొరేషన్ కమిషనర్ అతను బళ్ళారిలో ఉన్నాడు. the corporation commissioner at that time stayed in Ballari. ఆయనకు ఒక రాత్రి స్వప్నం వచ్చి, నీవు పలాని నంబర్ పలాని ఇంటికి నీ వెళ్ళి అక్కడ సత్యాన్ని నీవు తీసుకుని రా అని ఎవరో చెప్పినట్టు అయిపోయింది. That gentleman had a dream, where in the dream he was to go to a particular number of the house, meet Satya and bring him along with him. అదే సమయంలో అతని అర్ధాంగి అయిన లక్ష్మీదేవి ఆమెకు కూడా నువ్వు స్వప్నంలో వచ్చి, అమ్మ మీరిద్దరూ వెళ్ళండి, వెళ్ళి ఆ సత్యాన్ని తీసుకుని రండి. His wife Lakshmi Devi also had similar dream where it was indicated clearly, you also follow your husband and bring Satyam along with you both. ఆ బళ్ళారి లోపల 3 దినములు వాళ్ళు ఇంటిలో పెట్టుకున్నారు. Bhagwan stayed at the residence of the chairman of the corporation. అక్కడ నుంచి చాలా for 3 days. సమీపంగా ఉంటున్నదని
విరూపాక్ష దేవాలయం తీసుకెళ్లారు. And Bhagavan was taken to Virupaksha temple, which happens to be very close to the house of the chairman. అప్పుడు శేషమరాజు అతని ఇల్లాలు లోపలి వెళ్ళి, మేము విరూపాక్షుని దర్శించుకొని వస్తాము, నీవు ఈ సామాన్ దగ్గర ఉండు అన్నారు. Seshamarazu and his wife wanted Bhagavan to take care of all their belongings outside as they would go into the temple to have the visit of the holy shrine. సరే, నేను ఇక్కడే ఉంటానని ఒప్పుకున్నాను. Swami accepted their proposal. వీరు ఇరువురు కూడాను దేవాలయంలో వెళ్ళారు. Both husband and wife have gone into the temple. అక్కడికి వెళ్లితే గర్భగుడి లోపల నేనే అక్కడ నిల్చుకున్నట్టుగా కనిపించింది. There both of them saw Bhagavan there in the sanctum sanctorum of the temple. ఈ శేషమరాజుకు చాలా డౌట్స్. Seshamarazu has so many doubts. ఏం బయట కూర్చోమని చెప్తే వీడు ఇక్కడికి ఎందుకు వచ్చాడు? How is it that I asked Satyam to stay outside the temple? How is it that I find him తిరిగి బయటకు inside the వచ్చి చూచాడు. temple? And he came out. నేను అక్కడే కూర్చున్నాను. There he saw Swami there. మళ్ళీ లోపల పోయాడు, అక్కడ ఉన్నాను. He went inside. There he saw Swami again. కానీ ఇంకా ఆయన డౌట్స్ పోలేదు. Still he was having doubts. భార్యను బయట పోమన్నాడు. He asked his wife to go outside. నీవు అక్కడ సత్యం దగ్గర ఉండు. You stay with Satyam there outside the temple. సత్యాన్ని కదలనివ్వకుండా చూసుకో. See that Satyam won't move. He will be there only. నేను లోపల వెళతానని వెళ్ళాడు. And he said, అక్కడ కూడాను నవ్వుతూ నేను ఉండినాను. and he has gone inside. There he found smiling Bhagavan there. ఈ There in రెండు the sanctum కూడాను sanctorum. మాతోనే వచ్చినటువంటి యొక్క కమిషనర్ రాజు కూడాను చూస్తూ వచ్చాడు. All this was noticed by the commissioner who accompanied them. బయటికి వచ్చిన తర్వాత After coming out, శేషమరాజు చేతులు పట్టుకొని, he caught hold of the hands of Seshamarazu. రాజు, మీరు చాలా పొరపడుతున్నారు. He said, Razu, you are mistaken. ఇతను మీ సోదరుడు కాదు. He is not your brother. కేవలం సామాన్యమైనటువంటి ఒక వ్యక్తి కాదు. He is not an ordinary person. నీవు ఈ వ్యక్తి భావంతో నువ్వు చాలా పొరపడుతున్నావు. Because of his body relationship, you are mistaken. ఇది పెద్ద డివైన్ పవర్ అన్నాడు. This is the divine power, he said. కొన్ని అవతారాలు, Some incarnations, వారు ప్రేమించి వీరిని కోరుతుంటారు. and they love and they want him. కానీ నేను అట్ట కాదు. Swami is not like that. నేనే కోరి వాడని జన్మింపజేస్తున్నాను. Swami has chosen, has desired. He willed that way. ఈమె నా తల్లిగా ఉండాలి, ఈమె నా తండ్రిగా ఉండాలి అని నేను కోరి వాళ్ళకి జన్మనిస్తున్నాను. Bhagavan has decided, willed, so and so should be the father, so and should be the mother. కనుక ఇట్లా సామాన్యమైనటువంటి రీతిగా సాధారణమైనటువంటి యొక్క సంబంధాలతో జన్మించినటువంటి కాదు ఈ శరీరము. The body has not taken birth in the ordinary mortal way. ఈనాటి వరకు ఎవరికి కూడా ఏ విధమైనటువంటి అపకారం చేయటం లేదు. He has not harmed anybody till this day. ఎప్పుడు కూడా నేను ఇతరులకు మంచి చేస్తేనే నాకు ఆనందము. Bhagavan will be very happy. కనుక by నేను helping భక్తులందరికీ everybody. లోక సమస్త సుఖినో భవంతు, So the whole world should be happy is the desire of అందరూ Bhagavan. క్షేమంగా ఉండాలి, All should be happy and అందరూ ఆనందంగా prosperous. ఉండాలి, All should be అందరూ blissful. సౌఖ్యంగా ఉండాలి, All should be ఎవరిని happy. ఎవరు బాధ పెట్టుకోకూడదు. All should live in safety and ఈ security. విధమైనటువంటి ఒక దీంతో స్వామి యొక్క ప్రేమతత్వాన్ని జగత్తుకు చాటుతూ వస్తున్నాను. This has been the principle of love propagated by నా Bhagavan. పెద్ద ప్రాపర్టీ The biggest property of Swami కాలేజీ పిల్లలే. are the children, students, ప్రైమరీ స్కూలు, the primary school, కాలేజీ, college. హైర్ సెకండరీ స్కూలు, Higher secondary school. వీళ్ళందరు పిల్లలంతా కూడా నా వెంటనే ఉంటుంటారు. All these children are with Swami. నన్ను వదిలి వారు పోరు, వారిని వదిలి నేను ఉండలేను. They don't leave Swami. Swami will never leave them. కనుకనే నా ప్రేమంతా కూడాను ప్రజలే. And Swami's love is on ప్రజల యొక్క people. ప్రాణమే నా యొక్క జీవితము. The happiness of people is the happiness of Swami. కనుక నేను నా తత్వాన్ని మీకు ఈనాడు పూర్తి చేయాలని Bhagavan wanted to declare his nature. అక్టోబర్ సోమవారం 28వ తేదీ And it was, ఈ రావడానికి కారణం ఇది. this is the reason for the descent of Bhagavan. ఈ విధమైనటువంటి నేను ఎప్పుడు జన్మదినోత్సవాలు ఎప్పుడు నేను చేసుకోను.
This has not been observed nor celebrated కానీ ఈ before. భక్తులు నన్ను ఊరికే ఉండనివ్వరు. But devotees won't leave him at that stage. స్వామి ఇది బర్త్డే ఇది చేయాలి అది చేయాలంట, నాకు ఏది ఇష్టం లేదు. Bhagavan does not prefer nor like, but మీ devotees అందరి ఆనందమే pressurize him. నా బర్త్డే. Your bliss is the birthday of Bhagavan. నాకు ప్రత్యేకమైనటువంటి బర్త్డే లేవు. There is no separate birthday నీ celebration. బర్త్డే నా బర్త్డే. Your birthday is Bhagavan's birthday. కాబట్టి దేహాలు వేరు వేరు ఉన్నప్పుడు ఈ విధమైనటువంటి భావాలు ఉండకూడదు. We should not have the dual mind or All differences. are one, be alike to everyone. All are one, be alike to everyone. కనుక నాకు ఈ విధమైనటువంటి ఒక సంబంధ బాంధవ్యాలు లోకంతో ఏర్పడినటువంటివి కాదు. This is not worldly relationship anyway. ఇదంతా ప్రేమ చేత లభించేటువంటివి. These things could be had by love. Indeed, he comes for those who are devout and those who doubt, those who seek and those who shun, those who pray and those who go astray, those who are fervent and those who falter. Like rain and shine, the Lord showers his love on all alike. Essentially, he descends to assuage the pain and provide succor to the downtrodden. He comes to strengthen the fragile faith when it falters. He restores belief in values when the foundation of dharma weakens. In his presence, the Vedas resonate and the word of God reaches far and wide. Spreading love is his mission, for love is his form and his nature, his essence and his message. Predominantly, the Avataric mission is to uplift and rise the consciousness of all, so that all may reach him. Aham Brahmasmi. That authentic moment of aliveness, when the past and the present coalesce, when inner joy brims, when the thread of truth gathers disparate experiences into a whole, when meaning cloaks and comforts, when gladness and goodness color sight, is when one meets you, dear Lord. And so we, your daughters, gather at your feet to celebrate our bond of love with you on this momentous day and drench our parched souls in the profusion of your grace. I keep feeling your love in me over and over again. I keep feeling your love in me over and over again. And it's sweeter and sweeter as the days go by. Oh, what a love between my Lord and I. My Lord and I, my Lord and I.
ॐ जय जगदीश हरे स्वामी सत्य साई हरे भक्त जना संरक्षक भक्त जना संरक्षक पति महेश्वरा ॐ जय जगदीश हरे शशिवदना श्रीकरा सर्वा प्राणपते स्वामी सर्वा प्राणपते आश्रित कल्पलतिका आश्रित कल्पलतिका आपदान्धवा ॐ जय जगदीश हरे मातपिता गुरुदैवमु मरि अन्तयु नीवे स्वामी मरि अन्तयु नीवे नाद ब्रह्म जगन्नाथ नाद ब्रह्म जगन्नाथ नागेन्द्रशयन ॐ जय जगदीश हरे ओंकार रूप ओजस्वी हो साई महादेवा सत्य साई महादेवा मंगल आरती अंधुको मंगल आरती अंधुको मंदर गिरिधारी ओम जय जगदीश हरे नारायण नारायण ओम सत्य नारायण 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 ओम नारायण नारायण ओम सत्य नारायण नारायण ओम सत्य नारायण नारायण ओम जय सद्गुरुदेवा नारायण नारायण ओम सत्य नारायण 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 ओम नारायण नारायण ओम सत्य नारायण नारायण ओम सत्य नारायण नारायण ओम जय सद्गुरुदेवा नारायण नारायण ओम सत्य नारायण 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 ओम नारायण नारायण ओम सत्य नारायण नारायण ओम सत्य नारायण नारायण ओम जय सद्गुरुदेवा ओम शांति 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 समस्त लोकाः सुखिनो भवन्तु समस्त लोकाः सुखिनो भवन्तु समस्त लोकाः सुखिनो भवन्तु शांति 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 जय बोलो भगवान श्री सत्य साई बाबा जी की जय परमं पवित्रं बाबा विभूतिं परमं विचित्रं लीला विभूतिं परमार्थइष्टार्थमोक्षप्रदानं बाबा विभूतिं इदमाश्रयामि परमं पवित्रं बाबा विभूतिं परमं विचित्रं लीला विभूतिं परमार्थइष्टार्थमोक्षप्रदानं बाबा विभूतिं इदमाश्रयामि परमं पवित्रं बाबा विभूतिं
परमं विचित्रं लीला विभूतिम् परमार्थइष्टार्थमोक्षप्रदानं बाबा विभूतिम् इदमाश्रयामि। ॐ साईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्वप्रचोदयात्। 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 ॐ
साईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्वप्रचोदयात्। ॐ साईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्वप्रचोदयात्। ॐ साईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्वप्रचोदयात्। ॐ साईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्वप्रचोदयात्। ॐ साईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्वप्रचोदयात्। ॐ साईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्वप्रचोदयात्। ॐ साईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्वप्रचोदयात्। ॐ साईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्वप्रचोदयात्। ॐ साईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्वप्रचोदयात्। ॐ साईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्वप्रचोदयात्। ॐ साईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्वप्रचोदयात्। ॐ साईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्वप्रचोदयात्। ॐ साईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्वप्रचोदयात्। ॐ
साईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्वप्रचोदयात्। ॐ साईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्वप्रचोदयात्। ॐ साईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्वप्रचोदयात्। ॐ साईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्वप्रचोदयात्। ॐ साईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्वप्रचोदयात्। ॐ साईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्वप्रचोदयात्। ॐ साईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्वप्रचोदयात्। ॐ साईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्वप्रचोदयात्। ॐ साईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्वप्रचोदयात्। ॐ साईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्वप्रचोदयात्। ॐ साईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्वप्रचोदयात्। ॐ साईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्वप्रचोदयात्। ॐ साईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्वप्रचोदयात्। ॐ
साईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्वप्रचोदयात्। ॐ साईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्वप्रचोदयात्। ॐ साईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्वप्रचोदयात्। ॐ साईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्वप्रचोदयात्। ॐ साईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्वप्रचोदयात्। ॐ साईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्वप्रचोदयात्। ॐ साईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्वप्रचोदयात्।